तुंहर घर के मोहाटी म आए हवन वो। कोन हवा ढील दिस इहाँ रे, हमन आएन तहाँ ले? कइसे पदइन पदइन कहा रथे? साले मुरई भाजी खा के इहाँ पाद दे, कोन हे ते? 1 मिनट रुकन इहाँ, अकबका जाबो फेन। चला बे, चला रे। धोखा हो बाबा, धोखा से निकल गे गा। तो संगवारी हो, नमस्कार, आप मन ला मोर चैनल में आप मन के स्वागत हे। ये हमर पीती हरे, जेकर तुमन रेमट ला देख ना, रेमट ला, रेमट ला का खाथे, देखा, बिही, बिही खाथे। त ये बिचारी हे, अड़कड़ बाढ़ घरे ढमक्की हो गए हे, रेमट फुल बोहत हे। करीब करीब एला के सौ साल हो गए रे? के सौ साल नहीं गा, 365 दिन होत होही। 365 दिन अउ कुछ एको महीना अउ गोठिया जानथे बेंदरी हे। गोठियात रे, गोठिया ना। भैया कह दे, भैया मन लाइक अउ सब्सक्राइब करा कह दे। कही ना रे, नहीं कहा। कही ना, कही, कही, कही। भैया कह दे। हाँ, सब्सक्राइब करो, लाइक करो, मेरा रेमट बोहा रहा है कह दे। त संगवारी हो, बिचारी हे, बिहना ले देख रेमट ला करके चाटत हे। अउ एकर रेमट ला ओंछत नहीं कोई, ओंछत नहीं। हे दे, कब ले बिही ल खाई, वो दे ऊपर म सना गे ले। त संगवारी हे, अभी पहुंच के आत तहाँ ले ओकर इंटरव्यू लेथन, ठीक हे ना? त संगवारी हो, ए दे रेमट पहुंच के आ गे, त हमन अब बताबो एकर वीडियो ला। ए दे, त एकर से हमन ये जानना चाहथन कि आप मन ह जब 365 दिन अउ कुछ एको दू महीना होइस हे, त तुमन जब 365 दिन के पीछे, मतलब तोला 1 महीना होत रहिस हे, त कइसे फील होत रहिस हे, बतावा? कइसे लागत रहिस, बताबे? जब तोर दांत नी जागे रहिस हे, अउ हाँ, दांत नी जागे रहिस त कइसे लागत रहिस, तेला बता। अभी तो मुसवा का दू चार ठा दांत हो गए हे, दू ठा। ये कुटरुम कुटरुम बिही चाबत हस। ठीक हे ना? अरे, बता, कइसे लागत रहिस हे? कइसे लागत ए बिही ले, ए ले वो? ऊ मागू, मैं तो अंदर खुसर खा ले कह दे। तो ती बता दे ना, जब तोर दांत नहीं रहिस त कइसे लागत रहिस हे? हाँ, हाँ। वो हा ते हरच अउ ये मैं हरा। मतलब मैं हरा अउ ते हरच। समझ गले? समझ गले ना? वो ते हरच अउ मैं हरा।